संसार में न नहीं नमे सो नीस। खमा। नमे नदी रो गूंदलो, रेवे नदी के बीच। निमे सो आंबो आंबली रे, निमे सो दाड़म दाख। एरंड बिचारा क्या नमे, ज्यांरी ओसी कहीजे शाख। ए भाई। जय हो। इतरा सारा लोग भेळा हुओड़ा है। खमा। शायद थे मोने देख रिया और मैं थोने देख रिया। अरे, अरे। के अण में मोटो आदमी कुण है? कुण है? कई जणा भूल ती केसा के अणोरे पाड़े खूब पिया है के मोटा आदमी है। अरे। पइयो ती कोई मोटो आदमी थोड़ी बण सके। नहीं बण सके। या पद ती कोई बड़ो आदमी थोड़ी बण सके। अरे। बड़ा आदमी री पहचान। खमा। बड़ा आदमी री आइडेंटिटी। खमा। जितरो आदमी बड़ो वेला, वेला। उतरो ही नरम भाव रो वेला। जय हो। संत लक्षण नो वेला। अरे। मिलनसार वाळो वेला। वेला। नमे न हालेला, झुके न हालेला। हाले। तो हजम लेणो कि ओ बड़ो आदमी है। ने कलडो लकड़ बुओड़ो हाले तो हजमणो के अणने पाड़े जरदो है हीज कोनी। कोनी। कोरी टणकाई है भाई। हाँ, लूखी। निवण बड़ी संसार में नहीं नमे सो नीस। नीस। भाई साहब, वो पाणी रो सिस्टम बंद करो नी, क्यों डिस्टर्ब कर रिया हो भाई? निमे सो आंबो आंबली रे, निमे सो दाड़म दाख। एरंड बिचारा क्या नमे, ज्यांरी ओसी कहीजे शाख। अब देख लो। जय हो। आंबा रे माथे फळ लागे, नीचो झुकेला। झुकेला। दाड़म रे माथे फळ लागे, अरे। नीची झुकेला। झुकेला। एंडा रे माथे हकर आवे जर कदी यूं नमतो नी देख्यो है। नी देख्यो। तेर तेर ऊंचो जाए। अरे। ने थोड़को उनाळो वायरो छूटे, भोगनो तूटे न आगो पड़ेला। 1/2। हाँ। अरे। निमे सो आंबो आंबली, निमे सो दाड़म दाख। खमा। एरंड बिचारा क्या नमे, ज्यांरी ओसी कहीजे शाख। शाख। जय हो। अबे नमवा रो विधान। अरे। माली लक्ष्मीदास जी महाराज लिख्यो है। जय हो। मूल कमल में, सिंगर में शार्प बहुत आ रही है, थोड़ो बेस बढ़ाओ। ये मूल कमल में चारों चौकी। जय हो। अजी गुणवती आसण धरिया। जय हो। अरे मूल रे कमल में चारों चौकी गुणवती आसण धरिया। ओ जी। अरे आसण पूरे अड़द होए बैठा। आसण पूरे अड़द होए बैठा। जाप जंपा जपिया संता। बिना रे भजन कुण, बिना रे निवण कुण, बिना भजन कुण तिरिया ओ जी। ए आदु पंथ निवण पद मोटो। अरे आदु आदु पंथ प्रेम पद मोटो। साध संगत वाली करिया रे संतो। रे बिना भजन कुण, बिना रे निवण कुण, बिना भजन कुण तिरिया ओ जी। जय हो। पेलो निवण म्हारा मात पिता ने। निवण म्हारा मात पिता ने। पुत पुत पालन करिया ओ जी। अरे पेलो रे निवण म्हारा मात पिता ने, पेलो रे निवण म्हारा मात पिता ने, पुत पुत पालन करिया ओ जी। अरे बीजो निवण म्हारी धरणी मात ने। अरे दूजो रे निवण म्हारी धरणी मात ने। उण पर पगला धरिया संत। हाँ, बिना रे भजन कुण, बिना रे निवण कुण, बिना भजन कुण तिरिया ओ जी। आदु पंथ निवण पद मोटो। अरे आदु आदु पंथ परम पद मोटो। साध संगत वाली करिया रे संत। बिना रे भजन कियो के भजन गायों ती जय हो। भलो नहीं हो सके। खमा। भजन सुणियो सूं भी भलो नहीं हो सके। जय हो। भजन ने मनन करनो पड़ेला, भजन ने समझनो पड़ेला। खमा, खमा। अगर हमज में आई रियो है, अरे। तो है भजन। भजन। और हमज में नहीं आई रियो तो है टाइम पास। अरे, अरे। एक दारूड़ियो आदमी कोई महाराज रे भेटी खादी री। अरे। अने कोई ठा महाराज है। अरे। महाराज रिये बळिया। हाँ। महाराज के श्राप दे दूंगा। अरे। वो के ढोळजो मती, गिलास लेन आओ, धाबा दीबो करजो मती। जय हो। थोड़ी रिपीट कम करो, बोलो विंदर। कोई मोटियार हिमाड़ा में महादेव जी मळिया के ले बेटा अमृत पिलाऊं। पिलाऊं। वो के बाबजी तानसेन गुटको खादोड़ो, रुपया 20 लागे, घंटो भरियो गाढ राखो तो पछे बात करां बे। अरे, अरे। बात समझ में नहीं आवे नी। अरे। तो गावणो न रोणो बराबर है। बराबर है। मोर बिना परा देखो बोली लारो। हाँ। पहलो निमण है मात पिता ने। मात पिता ने। जणने घर में माँ और बाप है। है। वणने गंगा जी जावा री जरूरत नहीं। उणने तीर्थ भी करवा री जरूरत नहीं। माळा भी फेरवा री जरूरत नहीं है। केवल और केवल माँ बाप री सेवा करे। करे। तो 68 तीर्थ माँ बाप री शरण में बताया। बताया। माता तीर्थ, पिता तीर्थ। तीर्थ। तीर्थ जैष्ठव बंधवा। बंधवा। अरे वसने वसने गुरु तीर्थ और तीर्थ है अभ्यागता। अभ्यागता। जणे जणे माँ बाप री सेवा करी है। अरे। वणों रा इतिहास रा पन्नों में नाम अमर हो गया। अमर हुआ। जय हो। श्रवण कुमार रो इतिहास देख लो। खमा। श्रवण जैड़ा बेटा ऐसा हुआ, हुआ। जो माँ बाप री कावड़ लेने गंगा जी गया है। गया कि नहीं गया? गया सा। ने आजकल रा श्रवण एड़ा हुआ। अरे। जो घर री लुगाइयों लेन देसावरी गया है। गया भाई। अरे, अरे। फोन माथे के मारे फैमिली ने हाथे मेलो, रोटियों रा फोड़ा घणा पड़े। घणा फोड़ा पड़े। जरे घरे कतरा फोड़ा पड़ता वेला डोकरी ने। अरे। पण करे कोई भाई। खमा। कलयुग रो जमानो है। अरे। छोरियों गी हावरे ने सोरा हुआ जुआ। जुआ। छोरियों गी हावरे। हावरे ने छोरा हुआ जुआ। जुआ। डोकरी के डोकरा ने ओपे तो हता जाड़ा ई हुआ, हाँ। जोणे सवरी मातो हमें ज उतरी आओ जी। अरे, अरे। तो भाई, खमा। आज री भक्ति में बहुत सारा युवा लोग बैठा है। हाँ। एक बार वे लोग ऊपर हाथ करे जो हकीकत माँ बाप री सेवा करे, वे लोग ऊपर हाथ करे जो माँ बाप री सेवा कर रिया है। ओ हो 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 हो। पूरो गोम। हाँ, श्रवण कुमार। क्या बात है, बहुत सुंदर बात है। तो आपरी जागण सार्थक है भाई। जय हो। ठीक है भाई। अब जय हो। हमें देसावर 12 महीनों में स्यार वेळा घरे आवे, सेवावरे कदे करे? हाँ। देसावर हाथे मेले तो ठीक है, नीतर वटू मैसेज करे कि हम चले परदेस गोरी याद रखना। याद रखना। ने कमरा में बैठी बैठी मिस कॉल करना। पार्टी टूटी परी गई है। सफा टूटी बाबूजी। जियो वाले फ्री में दीदी है। बात तो बंद हुई बाबूजी। देखिए, हाथे मेले ठीक है, नीतरे भाइयों, हाँ। घरे घूमणी माड़े, हाँ, झाड़कान हाथे नी मेली। हमें झाड़कान फोड़ा पड़े है। ए भाई, जय हो। पहलो निमण है मात पिता ने, उतपुत पालन करिया। करिया। जिणे माँ बाप री सेवा करी है, अरे। उणने दुनिया में कोई काम करवा री जरूरत नहीं। और माँ बाप री सेवा नहीं करी है, अरे। तो आप मंदिर बनाओ, प्रतिष्ठा कराओ, जागरण कराओ, अरे। या गंगा जी में डूब ने मरो तो मोक्ष हो नहीं सके। जय हो। एक बार दोनों हाथ उठाकर ताली बजाएं अपने माँ बाप के नाम। बोल माता पिता गुरुदेव की। तीजो निमण मारा, ए तीजो निमण मारा गुरुदेव ने। अरे तीजो रे निमण मारा गुरुदेव ने। हिरदे उजाला करिया ओ जी। अरे तीजो रे निमण मारा गुरुदेव ने, तीजो रे निमण मारा गुरुदेव ने, हिरदे उजाला करिया ओ जी। अरे चौथो नमन इण सत री संगत ने। अरे चौथो रे निमण मारी सत री संगत ने। उण में जाय सुधरिया संत। हाँ, बिना रे भजन कुण, बिना रे निमण कुण, बिना भजन कुण तिरिया ओ जी। ए आदु मोटो। अरे आदि आदि पंथ परम पद मोटो। साध संगत वाली करिया संतो। बिना रे भजन कुण, बिना रे निवण कुण, बिना भजन कुण तिरिया ओ जी। देखिए, तीजो नमन है गुरुदेव ने। जय हो। जणे हृदय उजाला करिया। करिया। और चौथो नमन इण सत री संगत ने, उण में जाइने सुधरिया। सुधरिया। कटे बालड़ा पड़े, मोटियार देखो बीड़ियों रा भूखा काढे। जय हो। हैं, मध उतारता वे जी, घरू के ना या जागण में जाओ भाई। खमा। और अंत में माली लक्ष्मीदास जी महाराज लिख्यो। जय हो। हे भाई, अरे बिन रे पाळ भव ए सागर भरियो, बिना रे पाळ भव हरिसागर भरियो। ए घणा डूबा थोड़ा तिरिया जी। ओ बिना पाळे भव सागर भरियो रे, भरियो रे, भरियो, बिना पाळे भव सागर भरियो। अरे घणा डूबा ने थोड़ा तिरिया जी। अरे गुरु खीमण माली लिखमो जी बोले। गुरु खीमण माली लिखमो जी बोले। हाँ, गुरु खीमण माली लिखमो जी बोले। भूल भरम सब टलिया रे साधु भाई। हरि भूल भरम सब टलिया हो साधु भाई। बिना भजन